साला ड्यूटी का नंबर कौन सा है बे? 91 92 36 93 94 99 100। Hello, hello, hello. हाँ, हेलो, हेलो। हाँ, हेलो, हेलो, हेलो। हाँ बे, बोल बे। अच्छा, सुन ना, कहाँ हवस बे तैं अभी? मैं तो घर में हवं बे, का काम है? त सुन ना, त तैं अभी तुरंत हमर घर आ सकथस का अभी तुरंत एकदम जल्दी वाला? आ सकत हूँ, तब ले का काम है? अबे, आ ना बे, तहन मैं बताहूँ तोला का काम है तेला। ले ठीक है, फिर आत हूँ तब। अबे, बोल, का काम है बे साले? अतिक जल्दी आ गे बे तैं? का बे? ले बता, का काम है साले? अबे, कुछु काम वाम नहीं है। वो हमर युवा संगठन के टूरा मन बे, हमला ये काम दे दीन है। का काम? अबे, तैं नहीं जानस का? जो हमर महाशिवरात्रि के मंडई बा, डीजे फीजे कार्यक्रम रखे हन तेला। अबे साला, ओला डीजे फीजे कार्यक्रम नहीं बोला, ओला बुगी बुगी डांस डीजे वाला कथे, जानथस? साला के समिति के कमेटी मेंबर हो के नहीं जानस बे? हाँ बे, वही सेम टू सेम डीजे डीजे कार्यक्रम। साला बिना हड्डी के जबान, थोड़ा बहुत इधर उधर हो जाथे, उतना को समझना चाहिए का बे? हाँ बे, समझे हूँ, ले ठीक है, इससे ज्यादा कुछ नहीं बोलूंगा, अगर इससे ज्यादा बोलूँ तो गड़बड़ हो जाएगा, इससे आगे नहीं बोलूंगा। हाँ, तो वो तो रखे हैं, तो हमला काय करना है ता? तब तो तैं जानथस जे होही, हम ए साल के हमर डीजे कार्यक्रम में हमर छत्तीसगढ़ के वायरल भांटो ला बुलाए हन तेला। हाँ, जानथम, त ओला नेवते ल जा रहे हो बेटा? वही तो करना है बे, हमला नेवते ल जाना है। वो साला अध्यक्ष मोला ही कहिस है, ढूटी अउ काली तुम दोनों झन जाहो, ओला नेवत के आहो। का वो कहिस है, वो एक ठन एक कार्ड ला दिस है, त कतिक टाइम जाबो? अभी चल, अभी जाथन, नहीं तो बाद में जाबो तहन फेर वो कथे तो जाए दे रही त गड़बड़ हो जाही। त ले का चल तब जाथन। ले, मैं उही दा घर दहा निकले रहूं, तैं गाड़ी धर के आबे, तहन जाबो। हाँ, ले ठीक है, मैं आता हूँ, ले जा रहा हूँ। त तैं ओमन के घर ला देखे हस बे? हाँ बे, देखे हूँ ना बे, मोर मामा घर है। तोरे सही है बे, तोर मामा घर आय ते। बने कुकरी उकरी खवाही जन छाड़। साले चोरहा, तोर जीव तो खाली कुकरी के मांस में अटके रहे। खवाही ना बे, कैसे नहीं खवाही, कैसे नहीं खवाही हुआ? ओला खवाही चला पड़ी। ई घर आय बे, ई घर आय वायरल भांटो के घर, हैं? हाँ बे, इही घर है। यहाँ तो कोई नहीं है, काय ते झांट, ले चिचिया देख। हवाई ना बे झांट, ते मोर चिचिया दे। चिचियाव झांट का। कहाँ बे? कौन हो ये छत्तीसगढ़ के वायरल भांटो? कहाँ बे? तोर मामा घर आय कथस, कोई हूँ ना हाँ नहीं करे तो बे। ये। I love you. I love you. तू मेरे दिल में रहती है, मैं तेरे दिल में रहता हूँ। तू मेरे दिल में रहती है, मैं तेरे दिल में रहता हूँ। मैं तेरे प्यार में पागल हूँ, मैं तेरे प्यार में पागल हूँ। आज मैं तुझसे कहता हूँ कि मैं तेरे दिल में रहता हूँ, कि तू मेरे दिल में रहती है। ना मैं तोर दिल में रहता हूँ, ना तैं मोर दिल में रहथस। मोर सगाई हो गे हे। अगले महीना 4 तारीख के मोर बिहाव है। हो सकथे ते दोनों संगवारी आ जाओ भात खाए ला। बिलवा। बड़ा आए लाइन मारे ला। थुती हो गिस, थुती हो गिस दीदी, थुती हो गिस। मैं गलती से हो गिस, थुती हो गिस, थुती। माफ कर दे। साले चोरहा। मजा आइस, मजा आइस बाबू रे, मजा आइस। आगू आगू नहीं होता। तोला तो साले मैं घर डहन जाबो तहन देख लूँ। जाबे बात करबे। साले नहीं तो। वो वायरल भांटो हवय काय दीदी? ओले कनी हवय ते भेज देस तो। काबर? वो हमर गांव एसो शिवरात्रि मंडई बर डीजे वाला कार्यक्रम रखे हन, त ओला अतिथि के तौर पे बलाबो कहिके इनविटेशन कार्ड दे ला आए हन, काय वायरल भांटो ला। त ले मैं भेज देथंव। जोहार ना जोहार। जोहार, जोहार। त कैसे आए हो बे सारा हो? रेंगत आए हन भांटो। वसन नी कहां बे साला। का काम से आए हो तेला बतावा कथंव। वो का हे भांटो, ये दे आत हे 26 तारीख के शिवरात्रि मंडई हमर गांव में हे, त ओकर उपलक्ष्य में हमन मन राती में रंगारंग कार्यक्रम डीजे डांस राखे हवन। तहन तैं एको घंटा टाइम मिलही ते आबे का कहिके बतात रहेन का तोला। एकदम बहुत ज्यादा भीड़ होथे हमर गांव में। बढ़िया चंदन वंदन गुलाल वुलाल से स्वागत घला करबो काय ना तोर। ले ना आ जाहूं, ले मैं सनकरिहा 6 बजे आ जाहूं। ले तुमन मन जावा फिर, मैं आ जाहूं सनकरिहा 6 बजे 26 तारीख के। हमन ह अतिक धुरिया ला आए हन भांटो, त एको कनी मुर्गी मुर्गा घला बनाव काय ना। अरे भांटो, खवा देतेंव यार, फेर मैं भक्ति आदमी, त मैं मुर्गी मुर्गा नहीं खांव यार। ले तब जाथन, तैं आ जाबे। हाँ। हाँ। मुर्गा चक्कर नी जमय बाबू रे, भक्ति आदमी आंव कहाथे। ले चल हम घरे डहा खसकथन।